अरे रुक जा, रुक जा। ए चप्पल ला ओती रख के आत हंव। ए दादा, ए कैसे तोर भाई कैसे हो? हैं? एला जैसे चपका दे कर ना। हाँ। अरे पाँव परो, पाँव परो बहिनी, पाँव परो, पाँव परो। दादा रे। अरे मोर जी ना एकदम धक ले हो गिस, धक ले हो गिस। हाँ, नीचू म ना त दिखे नहीं। हाँ, मुंहटा में बैठे रहा त दिखे नहीं ना, त मोर एकदम जी जैसे तैसे हो गे, कहाँ हो गे दीदी ला ऐसे कह के। फेर नोनी ले पूछे त कहाथे ऊपर में हवय, जावा आंटी ऐसे कहाथे, त मैं ऊपर आए हंव। हाँ, हाँ, अरे बहिनी तोला का बताओं, वो सुखलाल के नोनी के बिहाव में गए रहे का, भगवान कसम मैं का बताओं तोला बहिनी, का बताओं, कुछो का, त कुछो का। अच्छा। तोर कस ना बिहाव, तोर कस बिहाव, ए पारा मोहल्ला का, ए एरिया, पूरा एरिया मोला तो ऐसा लगत हे बहिनी, 10-20 गांव में कोनो नहीं करे होही, जैसना तैं बिहाव करे। का रसगुल्ला बहिनी, का रसगुल्ला, मुंह में ऐसे डालेन हमन त एकदम अंदर चल दिस। फेर त एको घा देखत नहीं रहे, प्लेट के ऊपर प्लेट, प्लेट के ऊपर प्लेट, प्लेट के ऊपर प्लेट, सब झन खात रहिन। तोर दिल, दिल कतका बड़का, कतका बड़का तोर दिल हे। ओकर यहाँ बहिनी रोवत रहिन हे, हाँ, पूरा औरत मन रोवत रहिन हे, कब मिलही, कब मिलही, भूख के मारे तड़पत रहिन। अउ ना लास्ट में संझा के दिस 4 बजे, काय दिस गाजर के हलवा, ओहू सूखा सूखा बहिनी, सूखा सूखा सूखा, एको ठन घी नहीं डराय रहिसे, कुछ नहीं डराय रहिसे। कस बिहाव, तोर कस बिहाव ना बहिनी, कोनो नहीं करिस हे, मैं बात बिल्कुल गारंटी के साथ कह सकत हूँ। देखा गोड़ एती तोर मिंजा, हाँ, ओकर बेटी भी ना एकदम सुंदर नहीं दिखे, कोनो बेटी ला निनासना नहीं चाहिए दीदी, महू जानत हंव, जानत हंव, तोर बेटी ना एकदम चांद कस दिखत हे। अरे देखा ना, मिंजन दे मोला, हाँ, नहीं तो मार दे, हाँ, भले तो मैं तोले छोटे हूँ तो का हो गे, हाँ, मिंजन दे मोला, मिंजन दे। अउ ना बहिनी, अच्छा रुक, ले, अच्छा ले, पहली गोठिया ले तो तेकर बाद मिंजिया। सब झन कोनो कहत हे फाउंडेशन दे दे, कोनो कहत हे फेस पाउडर दे दे, ए दे दे, अउ तैं एक ठन बिंदी लगा के, टिकली लगा के गए रहस, फेर एकदम उजियार मारत रहस, उजियार मारत रहस बहिनी। तो तोर घर के गली भुला गए रहे, हाँ, अतका सुंदर तैं सजवाए रहे, ओकर में दू तीन ठन लड़ी ऐसे टंगाए रहिसे, अतका सुंदर तोर ना घर सजे रहिसे बहिनी, मैं एकदम चकरिया गए, काकर घर हे करके गली भुलात रहे मैं, सही में। फेर तोर कस ना, तोर कस नहीं, कोनो, कोनो नहीं कर सके बहिनी। ओह ना, ऐसे प्लेट कती ना, ऐसे नजरेच टिका के बैठे से टोनहिन कस, माने खाए मा घलौ डर लगत ऐसे, ऐसे देखत ऐसे। तोर कस ना, बहुत, बहुत, मतलब, एक आध झन बिहाव करथे भाई, वैसना तो बिहाव में बिल्कुल नहीं। अरे, जो धोती लत्ता दिस हे ना बहिनी, एकदम झिर्री, झिर्री बहिनी, एकदम झिर्री। हाँ, ओमा तैं ना रेती ला ऐसे छान सकत हस। अउ तोर कैसे रहिसे बढ़िया, एकदम बनारसी सब ला देखे, मैं खुद अपन आँखी में देखे हूँ। का कहे बहिनी? सब्जी? एती गोड़ देखा पहिली, तोर गोड़ ला दबात रही है ना, तब देखा तोला। बहिनी, तोर सब्जी ऐसे बने रहिसे ना, ऐसे मटर पनीर के बहिनी, अतका बढ़िया सब्जी रहिसे, अतका बढ़िया। भगवान कसम कहत हूँ, मैं 3 दिन ओकर सुगंध, ओकर सुगंध मोर हाथ ले नहीं जात रहिसे। मैं ओही सुगंध में भात ला खात रहे 3 दिन, अतका बढ़िया रहिसे। कोन कही सब्जी अच्छा नहीं रहिसे? बहुत अच्छा रहिसे। त मखना के सब्जी बनाए रहिसे सुखराम के घर वाली। हाँ, तोला काय बता, त तोर कस सब्जी, खाना, पूड़ी, मिठाई, सब कहे नहीं सको भाई, कहे नहीं सको, ऐसना टाइप के। हाँ, देखा एती गोड़ देखा। अउ ना बिदाई म ना सब झन बराती मन ल 5-5 रुपया बहिनी, कोन जानी कती ले पाइस ओहा 5 रुपया के सिक्का, सिक्का दी। अउ तैं 500 रुपया दे रहे, त मोला सब सुरता हे बहिनी, सब सुरता। शादी राजा कस रहिसे, राजा कस रहिसे। ले, ले, अच्छा जात ना, हाँ, पाँव परत हँव तोर, हाँ, हाँ, दया मया बनाए रखबे, ठीक हे, चलत हँव।